ओम शांति। अॼु जी मुरली जी तारीख़ आहे 19/4/2021। अॼु मुरली में गीत आहे तकदीर जॻाए करे आई आहियां। ओम शांति। बाप ॿारनि खे सम्झायो आहे न, तव्हां बि चईंदा आहियो ओम शांति। बाप बि चईंदा आहिनि ओम शांति, अर्थात तव्हां आत्मा जो शांत स्वरूप आहियो। बाप बि शांत स्वरूप आहे न। आत्मा जो स्व जो धर्म छा आहे? शांत। परमात्मा जो भी स्वधर्म शांत आहे। तव्हां बि शांति धाम में रहण वारा आहियो। बाप बि चईंदा आहिनि कि मां बि हुते ई रहण वारो आहियां। तव्हां ॿार पुनर्जन्म में ईंदा आहियो, मां न ईंदो आहे। मां हिन रथ में प्रवेश कंदो आहियां। इहो मुंहिंजो रथ आहे न। शंकर जे अॻियां पुछंदव, शंकर खां अॻियां पुछंदव, पुछी त न सघंदा आहियो, परंतु सम्झो सूक्ष्म वतन में वञी करे कोई पुछे त चईंदो हीअ मुंहिंजो सूक्ष्म शरीर आहे। सूक्ष्म शरीर अर्थात लाइट जो, फ़रिश्ते जीअं शरीर, हड्डी मांस जो शरीर न। शिव बाबा चईंदो आहे इहो मुंहिंजो शरीर न आहे। शिव बाबा निराकार आहे। शंकर खे लाइट जो शरीर। शंकर बि पाण जीअं हिते साकार सृष्टि ते मनुष्य जहिड़ो तन न वठंदो आहे। हुनजो फ़रिश्तनि जहिड़ो दुनिया, फ़रिश्तनि जहिड़ो शरीर, फ़रिश्तनि जहिड़ो दुनिया में हुनखे अथसि। हाणे पंहिंजे उद्धार जे लाइ बाबा इहो शरीर लोन वरितो अथई। छो जी मूंखे बि कर्मेंद्रिय जो आधार त खपे न। पहिरीं मुख्य ॻाल्हि सम्झाइणी आहे कि पतित पावन ज्ञान जो सागर श्री कृष्ण न आहे। श्री कृष्ण सर्व आत्माउनि खे पतित खां पावन थोरी ठाहे सघंदो आहे। उहो त अची करे पावन दुनिया में राज्य कंदो आहे। पहिरियों प्रिंस ठहींदो आहे न, पोइ महाराजा ठहींदो आहे। हुन में बि इहो ज्ञान न हूंदो अथसि। रचना जो ज्ञान त रचता में ई हूंदो न। कृष्ण आहे रचना। भॻवान जी पहिरीं रचना श्री कृष्ण आहे। रचता बाप ई अची करे ज्ञान ॾींदो आहे न। हाणे बाप पाण खे रचनि था न, ज्ञान ॾेई करे रचनि था। छो जी पहिरियों पाण रावण जे मत ते हली करे रावण जा थी वियासीं न। हाणे बाबा पाण खे ज्ञान ॾेई करे वापसि खां पंहिंजो था ठाहिनि। चईंदा आहिनि तव्हां मुंहिंजा ॿार आहियो न। तव्हां बि चईंदा आहियो बाबा असां त तव्हांजा ई आहियूं। काथे बि रहो, काथे बि चइबो बि आहे न। दुनिया में बि चईंदा आहिनि ब्रह्मा द्वारा ब्रह्मणनि जी स्थापना थी। न त ब्रह्मण काथां ईंदा? सूक्ष्म वतन वारो ब्रह्मा कोई ॿियो थोरी आहे। मथां वारो ई हेठां वारो आहे। इहो ई हेठां वारो मथां वेंदो। अर्थात हिते जेको ब्रह्मा जो पाठ थो वॼाए उहो ई शरीर ठही करे सूक्ष्म ब्रह्मा जो पाठ वॼाईंदो। हिकु ई आहिनि न ॿई। अच्छा, विष्णु ऐं लक्ष्मी नारायण बि हिकु ई ॻाल्हि आहे। विष्णु अर्थात लक्ष्मी नारायण जो कंबाइन स्वरूप। उहो काथे आहिनि? ब्रह्मा सो विष्णु ठहींदो आहे न। अर्थात ब्रह्मा जी ही जेकी आत्मा आहे, जेकी आत्मा हाणे ब्रह्मा जो पाठ थी वॼाए, उहो ई सतयुग में वञी विष्णु जो पाठ वॼाईंदी। लक्ष्मी नारायण लक्ष्मी जी आत्मा बि हूंदी। ब्रह्मा सरस्वती ही लक्ष्मी नारायण ठहींदा आहिनि न। अर्थात ब्रह्मा जेकी आत्मायूं हिन जन्म में ब्रह्मा सरस्वती जो पाठ थी वॼाइनि, उहो ई सतयुग में वञी करे लक्ष्मी नारायण जो पाठ वॼाईंदी। पोइ उहो ई सॼो कल्प 84 जन्म पोइ वठी करे संगम ते ब्रह्मा सरस्वती ठहींदा। लक्ष्मी नारायण बि त मनुष्य आहिनि न। हुननि खे देवी देवता, हुननि जो देवी देवता धर्म आहे। विष्णु खे बि 4 भुजायूं आहिनि न। इहे प्रवृत्ति मार्ग ॾेखारियो अथनि। पवित्र प्रवृत्ति मार्ग जी निशानी आहे 4 भुजाधारी विष्णु। ऐं अपवित्र गृहस्थी जी निशानी आहे रावण। भारत में शुरू खां ई प्रवृत्ति मार्ग हलियलु आयो आहे न। लेकिन पहिरियों पवित्र हुयो। त विष्णु खे 4 भुजा जेकी ॾेखारी अथई उहा पवित्र प्रवृत्ति मार्ग जी निशानी आहे। हाणे अपवित्र प्रवृत्ति मार्ग थी वियो आहे न। हिन करे रावण जी निशानी ॾेखारींदा आहिनि। हिते ई ब्रह्मा सरस्वती आहिनि। सरस्वती बि एडॉप्टेड बची आहे न।
हिन जो ब्रह्मा बाबा जो असली नाम लखीराज हुयो। पोइ हिननि जो नाम जॾहिं शिव बाबा प्रवेश कयईं त शिव बाबा हिननि जो नाम ब्रह्मा रखियईं। शिव बाबा हिननि में प्रवेश कयईं न त हिन जो नाम ब्रह्मा रखियईं ऐं राधे खे पंहिंजो ठातईं। पोइ पहिरियों सरस्वती जो नाम राधे हुयो। पोइ बाबा जॾहिं एडॉप्ट कयईं त पोइ सरस्वती रखियईं। सरस्वती ऐं ब्रह्मा, सरस्वती जो ब्रह्मा कोई लौकिक बाप थोड़ी आहे। हिन ॿिन्हिनि जा लौकिक बाप अलॻि अलॻि हुया, पंज हुया। हाणे उहे बि न आहिनि। इहे शिव बाबा ही ब्रह्मा द्वारा एडॉप्ट कयो अथई न, कंहिंखे, सरस्वती मां खे ऐं पाण सभिनि खे। तव्हां सभु आहियो एडॉप्टेड चिल्ड्रन। ब्रह्मा बि शिव बाबा जो ॿारु आहे न। ब्रह्मा जे मुकमल सां पाण खे रचियो अथई, हिन करे ब्रह्मा खे बि माता चइबो आहे। तव्हां माता पिता सां बालक तव्हांजी कृपा सां सुख गनेरिया आहिनि, ॻाईंदा बि आहियूं न। तव्हां ब्रह्मण अची करे बालक ठहिया आहियो। हिन में सम्झण जी बुद्धि ॾाढी सुठी खपे। तव्हां ॿार शिव बाबा खां वरसो था वठो न। ब्रह्मा कोई स्वर्ग जो रचयिता ऐं ज्ञान जो सागर थोड़ी आहे। ज्ञान जो सागर त उहो हिकु बाप ई आहे। बाप आत्मा जो बाप ई ज्ञान जो सागर आहे न। आत्मा बि ज्ञान जो सागर ठहींदी आहे, परंतु हिननि खे ज्ञान सागर न चईंदासीं, छो जी सागर त हिकु ई हूंदो आहे न। त परमात्मा ई ज्ञान जो सागर आहे। तव्हां सभु नदियूं आहियो। सागर खे पंहिंजो शरीर न आहे। कहिड़ो ज्ञान सागर परमात्मा खे पंहिंजो शरीर न आहे। बाबा कोई पाणी जो सागर न आहे, ज्ञान जो सागर आहे। ऐं पाण सभु बि जेके ज्ञान ॿुधूं था पंहिंजी आत्मा में भरदा था वञूं त पाण सभु ज्ञान जी नदियूं आहियूं। तव्हां बि ज्ञान जी नदियूं आहियो न। ॾिसो कलकत्ता में ब्रह्मपुत्र नदी ॾाढी वॾी आहे, छो जी हुन जो कनेक्शन सागर सां अथसि। त हिते बि ब्रह्मा जी आत्मा वॾी आहे न। ब्रह्मा जी आत्मा जो शरीर में ई ज्ञान सागर बाप पधारियो आहे। त ॾिसो इहो ई हाणे जो यादगार ई भक्ति मार्ग में केॾो मञदा आहिनि न हुन जॻह खे, ब्रह्मपुत्र नदी और सागर जे मिलण वारी जॻह खे। हुते ई मेलो लॻंदो आहे न वॾो। इहो बि त मेलो लॻल आहे न। सागर ऐं ब्रह्मपुत्र ॿई कंबाइंड आहिनि न। शिव बाबा बि त ब्रह्मा जी आत्मा जे शरीर में आयो न। त बाबा चवनि था कि हिते बि त मेलो लॻल आहे। परमात्मा सागर ब्रह्मा जी आत्मा जे शरीर में आयो आहे ऐं पाण सभी नदियूं बाबा सां मिलन मनाए करे पंहिंजे अंदरि ज्ञान भरूं था। इहो चैतन्य मेलो आहे ऐं उहो भक्ति मार्ग जो जड़ आहे। तत्व जड़ ई त थी आहे न। इहे ॻाल्हियूं बाप सम्झाइनि था। शास्त्रनि में इहे ॻाल्हियूं न आहिनि। शास्त्र आहिनि भक्ति मार्ग जी डिपार्टमेंट। ये ज्ञान मार्ग, उहो भक्ति मार्ग। अॼुकल्ह भक्ति मार्ग जी डिपार्टमेंट हलंदी आहे। हुन में ज्ञान सागर न हूंदो आहे। परम पिता परमात्मा ज्ञान जो सागर बाप संगम ते ई अची करे पाण सभिनि आत्माउनि खे ज्ञान स्नान सां सभिनि जी सदगति कंदो आहे। तव्हां ॼाणंदा आहियो कि असां बेहद जे बाप खां स्वर्ग जा सुखनि जी तक़दीर था ठाहियूं। बराबरि असां सतयुग त्रेता में पूज्य देवी देवता हुयासीं। हाणे असां पुजारी मनुष्य ठहिया आहियूं। पोइ मनुष्य खां पाण खे देवता ठहिणो आहे। ब्राह्मण सो देवता धर्म में ईंदा आहियूं न। पोइ क्षत्रिय वैश्य शूद्र ठहींदा आहियूं। 84 जनम वठी पोइ हेठि उतरणो पवंदो आहे कंहिंखे, आत्मा खे। आत्मा जी कला शक्तियूं घटि थींदी वेंदियूं आहिनि न। इहे बि तव्हांखे बाप ॿुधायो अथई न। तव्हां पंहिंजे जन्मनि खे न ॼाणंदा आहियो। 84 जनम बि तव्हां ई वठंदा आहियो न। जो पहिरियों ईंदा उहे ई पूरा 84 जनम वठंदा। योग सां ई खाद निकिरंदी कंहिंजी, आत्मा जी। योग अर्थात बाप जी यादि सां ई आत्मा में जेकी खाद पयल आहे उहा निकिरंदी वेंदी आहे। योग में ई त महिनत आहे। पंहिंजे पाण खे आत्मा सम्झी करे बाप खे यादि करण में महिनत आहे।
भल कई बार ज्ञान में तिखा आहिनि, परंतु बाबा जी यादि योग में कचा आहिनि। हिन में बांदेलियूं ॾाढियूं सुठियूं आहिनि। बांदेलियनि जो योग छुटेलियूं जेकियूं आहिनि हुननि खां बि सुठो आहे। हू त शिव बाबा सां मिलण जे लाइ राति ॾींहुं तड़पदी रहंदी आहे कि मूंखे तव्हां सां मिलणो आहे। ऐं जेका ॿार मिलिया आहिनि उहे घड़ी घड़ी भुलिजी वेंदा आहिनि। त बाबा चवंदा आहिनि तव्हांखे तूफ़ान ॾाढा ईंदा आहिनि न, ऐं उहो यादि में तड़पदी आहे। तव्हां तड़पंदा न आहियो। जेका बाबा सां मिली विया आहिनि, जेका बाबा सां घड़ी घड़ी अची करे मधुबन में मिलंदा आहिनि या बाबा जे घर रहंदा आहिनि, उहो भुलिजी वेंदा आहिनि। लेकिन बांदेलियूं राति यादि में तड़पदियूं आहिनि। उन्हनि जो घर वेठे बि ऊच पद थी वेंदो आहे। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो बाबा जी यादि में रहण सां असांखे स्वर्ग जी बादशाही मिलंदी न। जीअं ॿार गर्भ खां निकिरंदो आहे, निकिरण जे लाइ तड़पंदो आहे न, अंदरि गर्भ में वेठो हूंदो आहे त ॿाहिरि निकिरण लाइ तड़पंदो आहे। उहे ई बांदेलियूं बि तड़पी तड़पी पुकारदियूं आहिनि, शिव बाबा हिन बंधन खां कढो। ॾींहुं राति यादि कंदी रहंदी आहे। तव्हांखे बाप मिलियो आहे त तव्हां अलबेला ठही विया आहियो। असां त बाबा जा ॿार आहियूं ई सही। असां इहे शरीर छॾे करे प्रिंस ठहींदासीं। इहे अंदरि स्थाई ख़ुशी रहणी खपे, परंतु माया यादि रखणु न ॾींदी आहे न। यादि सां ई त ख़ुशी में रहंदासीं। यादि न रहंदी त गुटका खाईंदा रहंदासीं। अधु कलाक तव्हां रावण राज्य में दुख ॾिठो अथव न, अकाले मृत्यु थींदी आई आहे। दुख त आहे, भल केतिरा बि साहूकार आहिनि, दुख त आहे न। अकाले मृत्यु थी वेंदी आहे न। सतयुग में अहिड़ी अकाले मृत्यु न थींदी। सतयुग में कोई बि अकाले मरंदो न आहे, कॾहिं बीमारी बि न थींदी आहे। समय ते वेठे वेठे आपे ई हिकु शरीर छॾी करे ॿियो वठंदा आहिनि। हुन जो नाम ई सुखधाम आहे। मनुष्य त स्वर्ग जी ॻाल्हियुनि खे कल्पना सम्झंदा आहिनि। चवंदा आहिनि स्वर्ग किथां ईंदो। तव्हां ॼाणंदा आहियो कि असां त स्वर्ग में रहण वारा आहियूं। पोइ हाणे 84 जनम वठी करे कलयुग अंत में अची करे पहुता आहियूं। इहे सॼो खेल किथे ठहियलु आहे? भारत ते ई ठहियलु आहे। तव्हां ॼाणंदा आहियो कि असां 21 जन पावन देवता हुआसीं, पोइ हाणे क्षत्रिय वैश्य शूद्र ठहिया आहियूं, वरी खां ब्राह्मण ठहिया आहियूं। हाणे इहे सुदर्शन चक्र त केॾो सहज आहे न। मां ई हाणे ब्राह्मण आहियां, मां ई कल्ह देवता ठहींदमि, पोइ क्षत्रिय ठहींदमि, पोइ वैश्य ठहींदमि, पोइ शूद्र ठहींदमि। मां केरु? आत्मा। ये शिव बाबा वेही करे सम्झाए थो। घड़ी घड़ी ये सुदर्शन चक्कर पंहिंजी बुद्धि में फिराईंदा रहो। मां कहिड़ी आत्मा आहियां? पहिरियों मां देव आत्मा हुयमि, पोइ क्षत्रिय वैश्य शूद्र, हाणे मां ब्राह्मण आत्मा आहियां। तव्हां ॼाणंदा आहियो शिव बाबा ब्रह्मा जे रथ में आयो आहे। त ब्रह्मा आहे, जेको ब्रह्मा आहे उहो ई सतयुग जी आदि में श्री कृष्ण हुयो न। हाणे वरी खां ठहींदो। 84 जनम वठी हाणे हुनजी आत्मा पतित थी आहे न। पोइ बाबा हुन जी ई आत्मा जे अंतिम शरीर में प्रवेश करे हुनखे एडॉप्ट कंदो अथसि। ख़ुदि चईंदो आहे न, मां हिन तन जे आधार सां तव्हां सभिनि खे बि पंहिंजो ठाहियो आहे, त हिन खे बि पंहिंजो ठाहियो आहे। पोइ तव्हांखे स्वर्ग जी राजधानी जे लाइक़ु थो ठाहे न। तव्हां लाइक़ु ठहींदव, जेका लाइक़ु ठहींदा उहो ई त राजे में ईंदा न। हिन जे लाइ मैनर्स ॾाढा सुठा हुजणा खपनि, मुख्य पवित्रता जा आहिनि। इन ते ई त अबलाइन ते अत्याचार थींदो आहे। किथे किथे पुरुषनि ते बि अत्याचार थींदो आहे। विकार जे लाइ हिक ॿिए खे तंग कंदा रहंदा आहिनि। हिते मातायूं ज़्यादा हुजण जे कारण शक्ति सेना नाम ॻायल आहे न। वंदे मातरम छो ॻायल आहे? छोजी मातायूं बाबा जा ॾाढा मददगार ठही करे नर्क खे स्वर्ग ठाता हुयई बि हाणे वरी खां ठाहिनि थियूं। इन करे दुनिया में माताउनि खे वंदे मातरम करे चईंदा आहिनि। हाणे तव्हां ज्ञान चिता ते वेठा आहियो, काम चिता सां
उतरी करे हाणे ज्ञान चिता ते वेही करे गोरा था ठहो। द्वापर युग खां काम चिता ते आत्मा वेठी आहे न, हिक ॿिए खे विकार ॾियण जे लाइ हथियालो विकारी ब्रह्मण ॿंधंदो आहे न। तव्हां आहियो निर्विकारी ब्रह्मण ऐं कलयुगी दुनिया ब्रह्मण आहिनि विकारी ब्रह्मण। विकार जे लाइ हथियालो ॿधंदा आहिनि। तव्हां हाणे उहो कैंसिल था करायो। ज्ञान चिता ते सभिनि खे विहारो था न। काम चिता ते वेही करे सभु आत्मायूं कारियूं थी वियूं आहिनि। ज्ञान चिता सां सभी गोरियूं थी वेंदियूं। तॾहिं त कारो ऐं गोरो कृष्ण खे पूजदा आहिनि। कृष्ण जी आत्मा बि कारी थी वई आहे, हाणे गोरी थी ठहे। बाप चवंदा आहिनि भल तव्हां इकट्ठा रहो, परंतु प्रतिज्ञा करणी अथव कि असां विकार में न वेंदासीं। इन करे बाबा अंगूठी बि पाराईंदा आहिनि। शिव बाबा बाबा बि आहे, साजन बि आहे न। सभई सीताउनि जो राम बि आहे, उहो ई पतित पावन आहे। बाक़ी रघुपति राघव राजा राम जी कोई ॻाल्हि न आहे। हुननि त संगम में ई इहा प्रालब्ध पाई हुई न। हुननि खे कोई हिंसक बाण बि न ॾियणो खपे। इहे बि रॉन्ग ॾेखारियो अथनि। चित्र में बि न ॾियणो खपे न। सिर्फ़ु लिखणो खपे चंद्रवंशी आहे, अर्थात राम सीता जी आत्मा उहा आत्मा आहे जेकी हाणे परमात्मा खां शिक्षा वठे पई, लेकिन अंत में परीक्षा में फेल थी वई हुई। अर्थात आत्मा युद्ध करे करे शरीर छॾियईं न। ॿियनि ॻाल्हियुनि खे सोचे सोचे बाप जी यादि में शरीर न छॾियईं त क्षत्रिय ठही वई। ॿारनि खे सम्झाइणो खपे। शिव बाबा हिन द्वारा असांखे पूरी सृष्टि जो आदि मध्य अंत जो चक्र सम्झायो अथई न। सत्यनारायण जी कथा बि हूंदी आहे न, उहा आहे मनुष्यनि जी ठाहियल कथा। नर सां नारायण त कोई ठहींदो न आहे। हेॾा समय खां सत्यनारायण जी कथा था ॿुधनि। सत्यनारायण जी कथा जो अर्थ ई आहे नर सां नारायण ठहिण। अमर कथा बि ॿुधाईंदा आहिनि न, परंतु अमरपुरी में त कोई वेंदो न आहे। मृत्यु लोक 2500 वर्ष हलंदो आहे। तीजड़ी जी कथा माताऊं ॿुधदियूं आहिनि। वास्तव में इहो टियों ज्ञान जो नेत्र ॾियण जी कथा आहे। तीजड़ी जी कथा छा आहे? अहिड़ी कथा है जंहिंसां आत्मा जी स्मृति अची वेंदी आहे। टियों ज्ञान जो नेत्र ॾियण जी कथा है। हाणे ज्ञान जो टियों नेत्र आत्मा खे मिलियो आहे न, त पाण आत्म अभिमानी ठही विया आहियूं। कंहिं ॾिनो अथई बाप, मां हिन शरीर द्वारा हाणे देवता थी ठहियां। अर्थात आत्मा पंहिंजे अंदरि दैवी गुण स्वभाव संस्कार धारण थी करे। मुंहिंजे में ई त संस्कार आहिनि। मनुष्य त सभु देह अभिमानी आहिनि। बाप जी करे पाण सभिनि खे देही अभिमानी ठाहींदा आहिनि। माण्हू त वरी बि चई छॾींदा आहिनि आत्मा परमात्मा हिकु आहे। परमात्मा इहे सभु रूप धारण कंदो आहे। माण्हू छो चवंदा आहिनि आत्मा परमात्मा हिकु ई आहे। परमात्मा ई इहे सभु रूप धारण थो करे। बाप चवंदा आहिनि शिव भॻवान वाच्य आहे कि इहे सभु ग़लति आहे। हिन खे मिथ्या अभिमान चईंदासीं। मिथ्या ज्ञान चइबो आहे न। बाप चवंदा आहिनि कि मुंहिंजी आत्मा बि बिंदी आहे त तव्हांजी आत्मा जो रूप बि बिंदी आहे, लेकिन पाण ॿिन्हिनि में पार्ट त अलॻि अलॻि भरियल आहे न। आत्मा परमात्मा थोरी थी सघंदी आहे। न ही परमात्मा एॾा सारा रूप धरंदो आहे। उहो त ज्योतिर्बिंदी आहे न, बिंदी मिसल आहे। तव्हां बि न ॼाणंदा आहियो, हाणे बि न ॼाणंदा। कई माण्हू ॿार हाणे बि न ॼाणंदा आहिनि ऐं पाण बि न ॼाणंदा हुआसीं त ब्रह्मा बाबा बि न ॼाणंदो हुयो। हाणे बाप सम्झाईंदा आहिनि कि हिन में संशय न अचिणो खपे, हिन में निश्चय हुजिणो खपे। बाबा ज़रूरु सत्य ई ॿुधाईंदो न। संशय बुद्धि विनशंती थींदी आहे। हाणे उहो ई पूरो वरसो न पाईंदा। जेका संशय बुद्धि हूंदा बाबा जे ज्ञान में संशय कंदा त उहो उन्हनि खे वरसो कीअं मिलंदो। आत्म अभिमानी ठहिण में ई महिनत आहे। रोटी पकायो, बुद्धि बाप तरफ़ लॻल हुजे। हर हिकु ॻाल्हि जी प्रैक्टिस करणी हूंदी आहे। रोटी बेलंदे समय पंहिंजे माशूक खे यादि कबो आहे।
ये अभ्यास हर हिकु ॻाल्हि में खपे। जेतिरो घड़ी घड़ी पाण खे यादि ॾियारींदव ओतिरो घड़ी घड़ी अभ्यास थींदव। कर्म कंदे हुए बाबा खे कीअं यादि करो, जेतिरो समय फुर्सत मिले यादि में रहणो। यादि सां ई त तव्हां सतो प्रधान थींदव न। 8 घंटा कर्म करण जी छुट्टी आहे। विच में बि एकांत में वञी करे वेहणो खपे न। तव्हां सभिनि खे बाप जो परिचय ॿुधाइणो आहे न, ॿियनि खे बि। अॼु न ॿुधाईंदव त कल्ह ॿुधाईंदव। बाबा चवनि था सभिनि खे बाप जो परिचय ॿुधाइणो आहे। अगरि अॼु न ॿुधंदा त कल्ह ॿुधंदा त सही। कम से कम तव्हां पंहिंजी तरफ़ सां त कमु करो न त अंत में पोइ तव्हांखे उल्हा न ॾींदा। हिन करे पंहिंजे तरफ़ां बाप जो परिचय ॾींदा रहो। बाप स्वर्ग स्थापन करनि था न। असां स्वर्ग में हुयासीं, हाणे नर्क में आहियूं। हाणे वरी खां बाप खां वरसो थो मिले न। भारतवासियुनि खे ई त सम्झाईंदा आहिनि बाबा। बाप ईंदा बि भारत में ई आहिनि। ॾिसो तव्हां वटि मुसलमान बि ईंदा आहिनि न, उहो बि सेंटर संभालंदा आहिनि। चईंदा आहिनि शिव बाबा खे यादि करो। सिख बि ईंदा आहिनि त क्रिश्चन बि ईंदा आहिनि। अॻियां हली करे ॾाढा ईंदा। इहे ज्ञान सभिनि जे लाइ आहे न। छो जो इहो आहे ई सहज यादि ऐं सहज वरसो बाप जो। परंतु पवित्र त ज़रूरु रहणो आहे न। देह दान ॾियो त ग्रहण छुटे। हाणे भारत ते राहु जो ग्रहण आहे। पोइ बृहस्पति जी दशा शुरू थी वेंदी 21 जन्मनि जे लाइ। पहिरियों हूंदी आहे बृहस्पति जी दशा दुनिया में। पोइ शुक्र जी दशा हूंदी आहे। सूर्यवंशनि ते बृहस्पति जी दशा हूंदी आहे। चंद्रवंशनि ते शुक्र जी दशा हूंदी आहे। पोइ दशा कम थींदी वेंदी आहे। सभिनि खां ख़राबु दशा हूंदी आहे राहु जी। बृहस्पति कोई गुरु थोरी हूंदो आहे। इहा दशा आहे कंहिंजी, वृक्षपति जी। शिव बाबा खे वृक्षपति बि चईंदा आहियूं न। वृक्षपति बाप ईंदो आहे त बृहस्पति ऐं शुक्र जी दशा हूंदी आहे। रावण ईंदो आहे त राहु जी दशा थी वेंदी आहे। तव्हां ॿारनि ते हाणे बृहस्पति जी दशा वेठल आहे न। सिर्फ़ु वृक्षपति बाप खे यादि करो ऐं पवित्र रहो बसि। अच्छा, ओम शांति। वरदान आहे भोलेपन सां गॾु अलमाइटी अथॉरिटी ठही करे माया जो सामनो करण वारा शक्ति स्वरूप ठहो। कॾहिं कॾहिं भोलोपन ॾाढो भारी नुक़सान बि करे छॾंदो आहे न। सरलता भोलो रूप धारण करे छॾंदा आहिनि। लेकिन अहिड़ो भोलो न ठहो जो पाण सामनो ई न करे सघूं। सरलता सां गॾु समाइण ऐं सहन करण जी शक्ति बि खपे। जीअं बाप भोलेनाथ सां गॾु ऑलमाइटी अथॉरिटी आहे न, ईअं ई तव्हां बि भोलेपन सां गॾु शक्ति स्वरूप बि ठहो त माया जो गोलो न लॻंदो। माया सामनो करण जे बजाए छा कंदी? नमस्कार कंदी। स्लोगन आहे पंहिंजी दिलि में सदा यादि जो झंडो लहरायो त प्रत्यक्षता जो झंडो ज़रूरु लहरजंदो। पंहिंजे दिलि में यादि जो झंडो लहराइणो आहे त प्रत्यक्षता जो झंडो लहराइजी वेंदो। अच्छा, ओम शांति।